हकीकत मा तैं, तहीं आभास मा, बइहा बना के। हेलो गाइस, अभी अपन मन आत हन, अभी जात हन अपन मन घूमे बर डोंगा घाट और नहाए बर भी जात हन, काबर सुबह के बेरा है तो नहाना भी जरूरी है, फुसिया तो नहीं रही सकन। तो देखो ये रोड ले जात हन अपन मन ह, खना गे बीच ह, तो इस प्रकार से हुचुक पुचुक का होत होत जाते हन। रोड ला देखो, खतरनाक बन गए हे अभी, और अभी बनते छे। अउ देख सकते हो कितना खाई के गड्ढा खन दे हे, गुचुक पुचुक में दिखत भी नहीं होई ढंग से। तो पूरा रोड ह पटा गे हे एक लाइन के पूरा। अब ए पार ले ओ पार आसानी से बाइक मन आ जा सकथे और तो भी अपन मन भी नहाक सकथन ए पार ले ओ पार। लेकिन जाबो तो जाबो, लेकिन हाँ, कदेच कल जाबो। तो अभी अपन मन नहाबो ये नदिया में, शिवनाथ नदी में। तांदुला तो ती है ऊपर, एक मिनट ब्लर हो, लाइटिंग ज्यादा आत हे, कुछ नहीं दिखत। तो ये डहान जो बनत हे पुलिया, मतलब पुल अभी बने के चालू होने वाला है जस्ट। अब काबर माटी तो पटा गे, अब शुरुआती चालू होने वाला है। तो अपन जेसीबी और हाइवा मन अपन काम में लगे हुए, हम भी मन अपन काम में लगथन। कहाँ जात है? ये वो नदी है जेकर अपन मन ला तलाश रहिस हे। नदी के बीच में जो शिवलिंग है वह दिखत है, ओकर शिवरात्रि के दिन पूजा होथे और बहुत भीड़ रहथे यहाँ के मेला में। जो ऊपर गाड़ी खड़े है ना, वहाँ पास मेला लगथे। इस प्रकार से उतरे लगत है यहाँ से। तो ये जो गोला मरा है ना, ये दे, हैं? गोला मरा है नहीं, ये दे रे, तेमे ना ये होई, ठीक है, एमे मतलब गोल भाव रहे खानी गड्ढा, और वही में कॉलम उठी। ये जो जगह है ना, वो जाए बर रही आदमी के। कैसे खनथे तो? चल, कैसे खनथे? देखो, नहवैया मन वहाँ दे आहे, शादी बिहाव वाला मन वो नहात हे। और ये मंदिर, ये पूरा बगीचा। ये तो ऐसे घूमते हैं, ऐसे। हाँ, और ये अंदर जात जाथे, और वो ह ऊपर उचत जाथे। जो कि रोटोवेयर सब पूरा खनन। आज सुजीत हमन ला डोंगा में घुमाही, जो डोंगा यहाँ दे खड़े हे, तो आज एकर सैर कराही हमन ला सुजीत, जानबूझ के बीच में रख दे हे डोंगा ला ओदे, ताकि हमन घूम मत सकन। तो अपन घर डहान ले आहे ना, ये डहान ले आहे ये नदी है, और ये डहान ले सीधा ऐसे निकले दुरुग कोती बर, वो जो दिखत हे डिपा पार हे, और ये जो तांदुला नदी के ये डहान ले आहे, दो ठन संगम होए यहाँ पे, और मेला जो लगथे वहाँ पे होथे मेला हा, जो ऊपर में पूरा ऐसे लाइन से वो मंदिर है, प्राचीन काल के मंदिर। और ये क्रेन है, आप मन तो जानते छो, छे मारते हाईवा है। चलो संगवारी हो, वो पार ला घलो घूम के आ जाथन आहन ते। पीछे के सुजीत, सुजीत देशमुख जी। कॉलम खड़े होए चालू हो गए हे। सुजीत, कुछ बताबे एकर बारे में, दू शब्द बोलबे। ये जो ऐसे निकले ते लोहा के राड। अच्छा, ये तो लोहा के राड कथे एला। मैं जानते नहीं रहे लोहा के राड भी होही कि। मस्त खासा काम चलत हे यहाँ पे। यहाँ पे लगे मिक्सचर मशीन। और ये रात कन खिटिर खाटर के आवाज आथे, ही लोहा मन ला ठोंकथे। तोला मैं बतात हूँ, ये ऐसे काबर खना है पता है? एमे बीच में ना, ये है ना, सीमेंट के कॉलम उठी इसने, मतलब साइड में, ठीक है, जो दीवार कथे ते, और बीच में पूरा माटी पटही। माटी पटही तो का होही, ऐसे अपन बन जी ऊपर, ऐसे लेगत नहीं जाही का, एक ले मिलही सीधा, समझा थस? मैं भी का का बोलत हूँ, मोला खुद समझ नहीं आते। ये जब उछी ना, तो ओ डहान भी इसने उछी, तो बीच में जब ऐसे कॉलम टाइप से उछी नहीं दीवार का, तब बीच में पूरा माटी पटात ऐसे ऊपर जात जी। त ये देख, ये देख, महल बन गया, महल। तो यहाँ से हमर गांव के नज़ारा देखो आप मन, इतना खूबसूरत नज़ारा तो आप मन कहीं नहीं देखे हो। चल चढ़, जल्दी चढ़, आती अत लला, चल जल्दी चढ़। हट। चल जल्दी कुदवी का ले, उल्टा पलाटी खा, चल। सुजीत ला डोंगा चलाए ला आथे नहीं आए, ओला देखो आप मन ह, चला के दिखाही हो, ले चला तो। धरती मा तैं, तहीं आकाश मा, हकीकत मा तैं, तहीं आभास मा, बइहा बना कइसे नचा डरे रे, मया के फागा लगावत हौं मैं। हो, नहा खोर के तो हो गए हन तैयार, अब निकलथन अपन मन घर कोती जाथन। काबर मोले एक जगह जाना है, ककरो दसगात रहे, वहाँ जाना है, तो लेट भी हो गए हन, थोड़ा से खाबो पीबो एक आध कन, निकलबो जल्दी से। तो चलो निकलथन यहाँ से।